तो नमस्कार प्रणाम स्वागत बाटे आप सबके राइटर बागी भाई के चैनल पर भैया। आज उपस्थित बनी रुआ सबके बीच में लेके नवरात्रि स्पेशल देवी गीत। बहुत बढ़िया गीत के सजौले बनी, बहुत बढ़िया रचना के लिए बनी भैया। अगर ये गीत के नया म्यूजिक बनवा के या बढ़िया ढंग से गायकी कर देता नी तो गाना हर पंडाल में बजी भैया। बहुत मस्त मीटर बा। तो चलिए मीटर के शुरुआत कल जाए, लेकिन शुरुआत कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब कि रुआ अगर नया सिंगर बानी या सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मीटर के तलाश में भटकतानी, अच्छा गाना रुआ के नइखे मिलत, अगर हमरा चैनल पर आ गइल बनी भैया तो निश्चिंत रही, निराश भइला की जरूरत नइखे। रुआ जैसन भी मीटर चाहत होखब लिखवावे के बिल्कुल उचित चार्ज पर रुआ के मन पसंद के मीटर मिले भैया, चाहे हिंदी में और चाहे भोजपुरी में। काहे कि भैया हम हर तरह के मीटर लिखेनी, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, देवी गीत, भोला भजन, श्याम भजन, राधा भजन, चाहे प्रसंग से, चाहे धोबी गीत, चाहे सीजनली कोनो प्रकार के गाना रुआ लिखवावे के बा बेहिचक संपर्क कर सकीले। नया चाहब तो नया, ट्रैक पर चाहब तो ट्रैक पर, हर तरह के रुआ के मीटर मिली भैया। तो एक खतरा कहल चाहब कि चैनल पर नया बन तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज़ रुआ के नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही। आज के गाना बहुत बढ़िया बाटे भैया, देखी कैसे गावे के बा। अरे जगमग करे दरबार माई के, आ पूजतावे सारा संसार माई के, कि जगमग करे दरबार माई के, पूजतावे सारा संसार माई के, जेकर महिमा निराली और सभे कहे शेरा वाली, जेकर महिमा निराली सभे कहे शेरा वाली, बड़ा अनमोल हवे प्यार माई के। आ जगमग करे दरबार माई के, पूजतावे सारा संसार माई के। हाँ, जगमग करे दरबार माई के, पूजतावे सारा संसार माई के, जेकर महिमा निराली और सभे कहे शेरा वाली, जेकर महिमा निराली सभे कहे शेरा वाली, बड़ा अनमोल हवे प्यार माई के। जगमग करे दरबार माई के, पूजतावे सारा संसार माई के। तई मुखड़ा लेकर रुआ सबके बीच में उपस्थित रहनी है भैया। उम्मीद करतनी कि मुखड़ा रुआ सबन के बेस्ट लागल होई। अगर मुखड़ा पसंद होई, ये गीत के फुल लिखवावे के चाहत होखब तो बिल्कुल उचित चार्ज पर रुआ के गाना व्हाट्सएप के जरिए मिल जाई। हमार व्हाट्सएप नंबर बाटे 8874473128। तो बेहिचक कोनो भी प्रकार के मैटर लिखवावे खतरा संपर्क कर सकतानी। वीडियो अगर अच्छा लागल हुई तो एगो लाइक करब, एगो कमेंट करब, आ चैनल पर नया होखे तो चैनल के सब्सक्राइब कर ले। मिला तनी अगला वीडियो में कुछ नया गाने के साथ। तब तक के लिए नमस्कार, प्रणाम, धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।